संगवारी हो, जय जोहार। छत्तीसगढ़ी गीत संगीत के आनंद उठाए बर आप मन के अपन यूट्यूब चैनल लोकधारा ला सब्सक्राइब करके घंटी के बटन ला जरूर दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही नवा नवा वीडियो सबसे पहली। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अलख निरंजन। मैं जोगिया साधु संगत मोर राम नाम के मैं गुण गाऊं। हे समाज मूरख मन मानी, सुन तोला एक बात बताऊं। हे समाज मूरख मन मानी, बेटी बेटा प्रभु बनाए, काबर भेद करत हव भाई। एक सिक्का के दू ठन पहलू, वइसे नोनी बाबू आय, जइसे गाड़ी के दू ठन पहिया। बिन कखरो चले नइ जाय, बेटी बेटा प्रभु बनाए। शिक्षा के अंजोरी ले भइया, बेटी हा झन दुरिहा जाय, पढ़ लिख के वो बने सज्ञानी। दुनिया मा वो नाम कमाय, पढ़ लिख के वो बने सज्ञानी। जय हो तोरे धर्मी माता, एक वचन तुम देहव आज, बेटी ला साक्षर बना के तारव अपन घर समाज, बेटी ला साक्षर बना के तारव अपन घर समाज, बेटी ला साक्षर बना के तारव अपन घर समाज, बेटी ला साक्षर बना के। आहा! कतेक सुघर लगत मोर गांव। अउ इहां के रहवइया नर नारी, लोग लइका, दाई दीदी, भाई बहिनी मन ह एक दूसर ले अतेक सुघर अकन मया बांध के रखे। अइसे लगथे, अइसे लगथे कि इही सरग आय। मोर गांव के शीतला दाई ले मैं इही विनती करथंव कि मोर गांव में अपन कृपा ल हमेशा अइसने बनाए रखे। आह, फेर देख ना, महूं ह तो एक ठन बंधना बंधे हंव भगवान ले कि जीते जियत भगवान जगन्नाथ के यात्रा करातेंव कहिके। फेर सोचथंव कि मोर जाए के बाद कोन देखही मोर ये गांव ला, कोन संभालही ये मोर गांव ला। कतेक मया पीरित के इहां बंधना बंधे, कोनो संभलइया मिल जातिस त मैं आराम से चल। महाराज। अरे सरपंच बाबू, कल्याण हो, कल्याण हो। बने बेरा म आहो सरपंच बाबू। कइसे, का होगे महाराज? मैं एक ठन बात सोचत रहेंव। हाँ। कि भगवान जगन्नाथ के यात्रा में जातेंव कहिके। हाँ। फेर गांव ला छोड़े के मन नइ करत रहिसे। बस अतकीच बात हे महाराज। हाँ सरपंच बाबू। मैं ए गांव के सरपंच, अउ मोर रहत ला आप ला कोनो चिंता करे के जरूरत नइ हे। आप अपन यात्रा करके आहू, त जसने आप छोड़ के जा रहे हो गांव ला, कोकरो लोग लइका, नारी पुरुष, काकरो ऊपर अन्याय नइ होवन दंव महाराज। मैं आप ला अतका वचन देथंव। ये दे, अतके अपेक्षा रहिस सरपंच बाबू आप। हाँ महाराज। अब मैं दे सुघर अकन भगवान के यात्रा करहूं। हाँ। त ले ठीक हे सरपंच बाबू। हाँ महाराज, बढ़िया से आहा यात्रा करके। हाँ, हाँ, ले जावत हंव। कल्याण हो, कल्याण हो। ए, हेलो, गलत नइ बोलत हंव मैं। अरे, कहत लागे फुसकू मंडल, 10-10 कोस में नाम चलथे मोर। अउ ए फुसकू मंडल अपन इकलौता बेटा घनश्याम ला रायपुर के सबले बड़े कॉलेज में पढ़े बर भेजे हंव। अउ ओकर संग तोर बेटी के बिहाव। याद रख, मोर बेटा संग ओकरे बिहाव होही, जेन दहेज में 1.5 लाख रुपया दिही। अरे, एक फूटी कौड़ी कम नइ हो सके। चल रख फोन ला। ए, फेर फोन आ गे रे। हेलो। अच्छा, नायक बांधा के दाऊ बोलत हस? ठीक हे, ठीक हे, तोर बेटी सुंदर हे, सुशील हे। अरे, घर के काम बूता भी कर डरथे रे यार। लेकिन याद रख, मोर बेटा संग तोर बेटी के बिहाव तभे होही, जब दहेज में 1.5 लाख रुपया देबे। बोल देंव ना, 1.5 लाख माने 1.5 लाख, एक फूटी कौड़ी कम नहीं हो सके। चल रख फोन ला। आधा तो मैं ये मोबाइल के मारे परेशान हंव, अउ आधा ये मोर बाई के मारे परेशान हंव। अरे ये उदासा, भगवान जाने कहाँ आथे, कहाँ जाथे ये डोकरी हा। ये उदासा, माँ कसम मैं ना, वो केस के बदला फुग्गा ले लेतेंव, फेर ये डोकरी नहीं रखतेंव। अरे ये उदासा, मोर एड़ी गड़िस ना, तरवा म चढ़ही अइसने में। अरे ये उदासा, कहाँ आथे, कहाँ जाथे डोकरी रे? अरे ये उदासा, का दुख ला बताओं रे डोकरी के मारे। अरे, अरे, स्नो पाउडर लगा दी तेरे भाई। बहुत चिपो चिपो दिन भर चिल्लात रही। कहाँ कहाँ घुमाथे, कोन जानी का करत हे? ये नारी पनारी रे, तू तो काम बूता करे नहीं दे वो। रहा रे, रे, आवत हंव। कुकुर बरोबर चिल्लावत हस। हाँ, मैं तो कुकुर हंव, बिना पूछी के। तेरे कहाँ करे डोकरी आ ले ले, तब फेर तोर मजा ल मैं बतात हंव। ये उदासा! आई आवाज का बताऊं रे? हट ना रे, रोगहा का तार के हो, हैं? ठौका ठौका बेरा बेरा, मुहाटी मुहाटी खर्रत हे। आई का होगे बा? हैं? आई काबर चिल्लात हवे वो? हाँ, हाँ, आ झपा जा, अब मुसवा समझ के खा जा। तेरे कहाँ के रे बिलई? आई, मोला बिलई कहात हस? ले दे के या तो लिपस्टिक ल बस लगा खोए रहे हो। मार बोरोर, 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 बोरोर नरियावत हस। का हो गल बता डार। के? ये डोकरी यहाँ बुढ़त काल में लिपस्टिक लगावत हे। देखा, देख डोकरी, पुराना महल ल कतको पोत ले, जुन्ना के जुन्ना रहिथे। ओसने ते डोकरी कतको संभर ले, आई? डोकरी ले छोकरी नहीं हो जा। आई, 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 ते मोला का कथस वो? हैं? तोर सही थोरे मार फक फक ले मार हमेशा दाढ़ी पाक गे, त का तोरे कस रही बाबा? हैं? आ तू ये बताओ दाई हो, हैं? का पुराना घर कुरिया लिपे बहारे नहीं लागे वो? हैं? लिपे लागथे, बहारे लागथे, झाड़े लागथे, पोते लागथे दाई। हैं? मार अभी दिवारी आवत हे, दसरा आवत हे, देखबे मार घर कुरिया कैसे चक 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 कर डारी। ओसने हमन डोकरा, हैं? भाई नारी परानी के कई ठन से सिंगार होथे, कुछु होथे। अउ तोला देख ले, मार पापा के ले पाक के तोर सही थोड़े हो रे बो। मार हो कहा था। ले देखत हस कइसे झंझेटत हे तेला। अई झंझेटबो नहीं तवा, हैं? अतका बेर होगे मोला आए, कहाँ गे रहे तेला बता। अई कहाँ गे रहो? घर में तो रहे हो का? चाउर औरा निमारत रहे हो। अब आहे कोनो डहार ले, तुम्हार चले चुप बैठ जाती नहीं, तुम्हार बोल, बोल, बोल। ए! का होगे? अरे ऐसी बानी बोलिए। कैसे? कि कोई न कहे चुप। अई? और ऐसे जगह बैठूंगा कि कोई न कहे उठ। अरे गांव के अतेक बड़ दाऊ, कोनो भी जगह बैठ जाहूं का? अई वो सा नहीं कहा था वो। अब आ हंसते ते करे चुप बैठ जा, मैं चाय बना के लावत हूँ, ऐसे कहा था। ए, ए, इधर आ, इधर आ। का हो गया वो? ए चाय वाय नहीं होना। अरे चाय नो हे चरू जहरिया, पर गेंव एकरे चक्कर में। अई? अरे चाय नो हे चरू जहरिया, पर गेंव एकरे चक्कर में। अउ साधे साध में चाय पियत हंव, त पैसा सिरावत हे शक्कर में। ले। ए डोकरी। का हे? ये चाय वाय नहीं होना। त का होना वो? वो आधा चेपटी बचा के रखे रहे ना। या। सादा वाले। तुरंत लेके आओ। अई, ये देखा था डोकरा, यहाँ झरती उमर में त दारू पियत हस वो, हैं? गाँव, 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 गाँव महिला कमांडो घूमत हवे। एक वो दिन तोला कोई हपरा पारही ना, तो ओलिया दिही तोला देखबे। जानत हंव, जानत हंव, वइसना हंव महिला कमांडो ला। अब भी देखें, ठेला के ओ पार तीन ठन डिस्पोजल में दुए आदमी जमात रहय। भाई, ले देखत हस, ये डोकरा लाज घलोक नहीं लागत हे, अउ मही लागे टूरा मन ला, कोन कोन वाला हा, दारू पियत हे तेन ला। आई डोकरा, ले देख एक आध कन बाँचे हस, ते दारू पी पी के, पी पी के अइसने खा बजाबे ते। ए! काहे? मेरे दारू के बारे में कुछ नहीं बोलना। काबर नहीं बोलबो? अरे बहिन, दारू के महिमा अपरंपार हे, ध्यान लगा के सुन। भाई? अरे दारू के महिमा अपरंपार हे, ध्यान लगा के सुन। अउ कहीं चखना नहीं होही त लान दे नून। अई, ये डोकरा कैसे रात दिन एक तो पी पी के, पी पी के से तो हो गए हे। एती सुन। का हो गया? मैं कुछ नहीं जानंव। ओ चेपटी बचा के रखे, तुरंत लेके आओ। अब मैं तोला कइसे बतावँव डोकरा ला कथों मैं, हैं? सुनत हस डोकरा? का होगे फेर? अई, ओ दिन जे आधा बाचे रहिस तेला कहत हस वो? हाँ। अई, का करबे डोकरा? ओ दिन मार वहाँ 1.5-1.5 कुंटल मैं हा चाउर ला निमारेंव वो। हैं? मोर हाथ गोड़ हा रस रस करत रहिस डोकरा। हाँ। वो आधा तोर बाचे रहिस तेला मिही मार परेंव वो। हाँ, तेरे के तिही मार परे, अभी मैं जमाथँव ना, त तोर सब साध भाग जाही। मैं सोचत रहेंव पिए खाए म बाबू पीला भर मन अघवा हे, एती त माई लोगिन मन घलो अघवात हे। अई त तैं नहीं ना डोकरा, लेडीज फर्स्ट कही। वाह रे तोर लेडीज फर्स्ट। सुन ना, अरे एक आध खोंची बाँचे होही तेला दे दे डोकरी। अई, ढक्कन ला घलो चाँट डरे वो डोकरा। हाँ, तेरे ढक्कन ला चाँट डरे। का दुख ला बता। अरे, एतिक बात ला छोड़। हाँ। अरे, ये बता। हाँ। अरे, हमर बेटा घनश्याम के बारे में कुछ पता चलिस वो? मोर घनश्याम के बात करेस वो? नहीं वो, पड़ोसी के बेटा घनश्याम के बारे में वो। तेरे कहाँ के? अरे, अपन बेटा ल नहीं पूछूं, त का दूसर के बेटा ल पूछूं? अई हाँ वो, उही ल महूँ कहत हँव वो। काली फोन करे रहिसे। हाँ, हाँ। कहत रहिसे। हाँ। कि दाई, हाँ। अभी मोर परीक्षा हे दे चालू हे। हाँ, हाँ। जइसे खतम होही तहन घर आहूँ कहत रहिसे वो। हाँ, अइसे? हाँ। ओकर पेपर चलत हे? हाँ। देख डोकरी। हाँ। एक तो हाँड़ी कस सीथा हमर एक झन पीला। हाँ। त जा ना रांध डरबे चीला। अई, तैं का रांध चीला कहत हस वो, तैं का चीला कहत हस? हम रंग रंग के रांधबो दाई, अई, का अरसा, का टेटरी, का खुरमी, का भजिया, का खुरमी, अई, त दुनिया भर के रांधबो वो। अइसे? त? चल त हमर बेटा घनश्याम अवइया हे, हाँ। पूरा तैयारी करके रखबो। ले, ले चल त। चल, चल, चल। दाई वो, ए दाई, सुन ना दाई, महूँ स्कूल जाहूँ दाई। अई तैं का करबे स्कूल जाके? अब गोड़ी कस बाढ़ गे हस, स्कूल जाहूँ कहिथस? हमर जहुरिया मन हा कतको स्कूल जाथे त हम नी जाबो दाई स्कूल? हमू जाबो दाई। पढ़ लिख के कुछ नी करच वो, तैं का कर डरबे बता पढ़ लिख के? दाई, मोर जहुरिया मन ला देखत हस? आज कोनो कॉलेज म पहुंच गे, अउ कोनो हा डॉक्टर बनत हे, कोनो नर्स बनत हे, कोनो दाई पुलिस बनत हे, अउ दाई कोनो कोनो तो हवाई जिहाज ला घलो चलाथे। महूं अपन नाव रुक्मणी। पढ़ लेतेंव दाई। मैं नहीं पढ़ा सकंव बेटी तोला, मैं गरीबिन, जब से तोर बाप तो हमला छोड़ के गे हे, तब ये बनी करके तोला पालत पोसत हंव मैं हा। सुबह खाथन त शाम नहीं, शाम खाथन त सुबह नहीं, त मैं तोला कहाँ पढ़ाहूँ वो? नहीं पढ़ा सकंव वो रुक्मणी, तैं मोर बात ल मान जा। नहीं दाई, अब्बड़ जिद करथे वो लइका मन ह सही में। नहीं दाई। कइसे समझावंव लइका ल बता मैं हा। मोरो मन करथे दाई स्कूल जाए के। मोर संगवारी मन ला देखथंव ना, त अइसे लागथे, महूं अपन नाम ला लिख लेतेंव, महूं अपन नाम पूरतिन पढ़ लेतेंव। दाई। हाँ? महूं स्कूल जाहूं। हाँ दाई। मत जा बेटी। जान दे ना। नहीं कहा तो समझ में तो जाती हो। नहीं ना दाई, मान जा। सुन वो दाई मोर, जावन दे मोला स्कूल पढ़े बर। सुन वो दाई। कइसे तिरिया हवा डाल जी एकदम। हेलो भाई श्याम। भाई मोहंती। क्या बताएं यार घनश्याम, हालत खराब हो गया ये पेपर देख के। कइसे बनिस तेला बता तोर पेपर हा। अरे मत पूछो भाई। अच्छा, ये पहला वाला क्या है, मेरा अभी भी समझ नहीं आया यार। ये तो एकदम सरल है यार। वो कैसे? वाह, जिस आदमी को सुनाई नहीं दे उसे क्या कहेंगे? अरे यार, जिसको सुनाई नहीं दिया उसको क्या कहेंगे भाई? उसको सुनाई ही नहीं देगा तो क्या कहेंगे कह के? त ओला कुछ कहे के जरूरत ही नहीं कहाथे। तेखरे कारण तो फेल होवत हस 4 साल ले। अरे, जिसको सुनाई नहीं दे उसे बहरा कहते हैं। पढ़बे लिखबे तब तो बने। अउ तोर पेपर कइसे बनिस? अरे यार, मेरा क्या बताऊं, ये थर्ड वाला सवाल तो बना ही नहीं। अरे यार, वाह, ये तो एकदम सरल है। एक कपड़ा सुखाए बर 1 घंटा लगथे। हाँ। त 10 कपड़ा सुखाए बर के घंटा? 10 घंटा, 10 घंटा। हव, तोर बर सूरज नारायण ह पारी पारी म सुखोही। अरे त एक कपड़ा सुखो, 10 ला सिखो, 100 सुखो, वो एक एक घंटा म नइ सुखो दिही जी भगवान ह। ये भी गलत हो गया यार। अरे, अउ तोर गा छत्तीसगढ़ी साहित्य वाले? अब मोला पूछे त मोर तो बनबे करही जी। अइसे? हाँ। एको ठन नइ गड़बड़ाए हे? अरे एक ठन नइ गड़बड़ाए। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। ये दे गड़बड़ाए हे। कते हे? ये दे, ये दे। ये दे। एमा काय परेशानी तोला, तेन ला बता। एमे लिखा हे, हाँ। से आगर, हाँ। सत ला से बार सेदना हे। हाँ। त एमे शुद्ध रूप से लिखना हे। पहली बात तो ओकर सै सै कोनो कर नहीं लिखा हे, सबो कर छै छै लिखा हे। अरे, त बने तो महूँ पढ़थों जी, छै। तभी सै सै कहत रहे, छत्तीसगढ़ वाले अस का तहूँ ह? त छत्तीसगढ़ वाला त छत्तीसगढ़ में नहीं जमाहूँ जी। क्षेत्रीय प्रभाव। त एमा परेशानी का रही तोला किथों जी? परेशानी भी हे कि छै आगर सत ला से बार छेदना हे, त मैं काला लिखों, से लिख देंव। ओमा पूछे हवय, ए जेन पंक्ति दे हे, तेन म छ वर्ण के आवृत्ति के बार होय, तेन ला बताना हे। हाँ, ऐसा है। त ऑप्शन हवय, देख, 4, 6, 8, 10, त हाँ। के बार होय, तेन ला गिन के बता। ओला त महूँ जानत हूँ। त अउ का हे, त वही त हे। त मैं से लिख देंव ना। अरे यार। अच्छा, छत्ता के छा वाले। हव जी, हव। ओहो। अरे, ये सब छोड़ो भाई घनश्याम। हाँ। अब तो एग्जाम हो गया। हाँ यार। है नहीं? अब आगे का क्या प्लान है भाई? वाह, का प्लान रही भाई? मोर माँ बाप ह बड़ा सपना देखे रहिसे कि मोर एकलौता बेटा हे घनश्याम, तेला रायपुर के सबसे बड़े कॉलेज में पढ़ान। हाँ। अब आज ये देखे, तुंहर संग म कइसे मोर 3 साल ग्रेजुएशन के बीतिस, पता घलो नहीं चलिस। अब उंखर काम तो होगे पूरा। हाँ। अब मोर फर्ज बनथे जाके अपन बूढ़ा दाई ददा के सेवा करंव। अच्छा। मतलब शादी करने का इरादा है? हाँ यार। तो कैसे लड़की चाहिए भाई, रिंकी जैसी या पिंकी जैसी? अबे बे रिंकी। अरे। लो, लो, रिंकी तेरा है। हाँ। गलती हो गया। मोबाइल वाइब्रेट मारा था। अरे तुम लड़ई झगड़ा मत हो। अब देख, देख मोंटी, अब दाई ददा के सेवा करना हे, बिहाव ल त करेच ला पड़ही। हेलो। अब वो चूल्हा चौका करे बर साग सबो काम ल त मैं सकंव नहीं, त एक झन तो लाय ल पड़ही चे ना भाई। हाँ। अउ फेर वो रिंकी पिंकी जैसे नहीं चाहिए दादा, ओमन तो मोर दाई ल घर ले निकाल दिही, मोर ददा ल घर ले निकाल दिही। मतलब गांव की लड़की चाहिए, संस्कारी। बस ऐसे लड़की चाहिए मोला, जेन मोला समझे, मोर दाई ददा के मया ल समझे, घर परिवार ला समझे, परिवार ला जोड़ के रखे, तोड़े झन। वाह। अच्छा, सर्वगुण संपन्न बहू। हव। अच्छा। अब हमन अतेक सुघर गोठियात हन, एक आखर साथ दे। अरे हाँ ना यार। हेलो। आधा ते मोबाइल ह खा बैठिस। का हे, संगवारी मन चर्चा परिचर्चा करत हे, सुनाई नहीं देत हे, वो थोड़ा टावर वाली नहीं है। हाँ, हेलो। हाँ, कौन से जगह में हवस? गेट करा? हाँ, वो जस्ट गेट के आगे आबे, वो गार्डन में बैठे हन। हाँ, हाँ, गुलाब पेड़ करा। एको ठन नी फूले हे, मत सोचबे तू। हाँ, सब मुरझा गे। एक काम कर, ते एती झन आ, जो छुट्टा मन हावे, ज्यादा खर्चा में बैठ जाबे। बस ना यार। जब देख तब मोबाइल में ना जलन होती है ना, समझा कर। हाँ, अगरबत्ती जलत हे, मैं थोड़ा बुझात हूँ। अरे ले न यार, केतके कन बर हवन संगवारी, त हमन ला छोड़ के तैं ह फोन में व्यस्त हवस। अच्छा भाई, अरे यार। शादी में बुलाओगे कि नहीं हमको? अब अइसने में तोला मार रापट देवत बनही। ले दे के तैं तीन झन मोर संगवारी हव, अउ तुही मन मोर बिहाव में नइ आहू, त कोन ह आही रे? घर के सबो काम बुता ला तुहीच मन ला करना हे। हाँ, ये करेगा, ये करेगा। वो तो हम परंपरा करत आत हन। लेकिन सुनो भाई श्याम, हाँ। शादी में डीजे लगवाना। ये बात। तब आएंगे, नहीं तो नहीं आएंगे, हम बता दिए। ऐसे? हाँ। ठीक है। तो यार, तो तुम जाओ यार, मैं नहीं आऊँ। काबर? अरे मोला डीजे में नाचे में मजा नहीं आया। वाह, पूरा दुनिया ह डीजे में नाचत हे, तोला कार नहीं मजा आय रे? अरे नचइया नाचत होही, पर मैं नहीं नाचों। काबर, तोला डीजे में परेशानी का हे, तेला बता। अतिक अच्छा डांसर। हाँ। माइकल जैक्सन घलो नहीं कर सके मोर स्टेप मन ला। हाँ। हाँ। अब वो डीजे में, वो अच्छा भीड़ में ऐसे ऐसे अटियाहूँ। एक बार सैंपल। अरे। अरे, होगे ना, तइसने सब ला मारबे पीटबे का रे? ओकरे सेती नहीं नाचों मैं हा। आ, त अइसने होथे किथस तैं डीजे म? त जी, जेन आथे तेन कोचकत हे। ए डहान ले धक्का, ओ डहान ले धक्का, अउ तोला मैं बाद में मारूँ धक्का। त तोला का चीज चाहिए, तेन ला बता मोर बिहाव म। एकदम मस्त बीन बजाबे। त तोर मैं सपेरा बुलवाहूँ जी? हाँ। ले, दुनिया भर के बिहाव म बाजा बाजथे, डीजे बाजथे, मोर बिहाव म सपेरा ह बीन बजाही। ये गिनीज बुक म दर्ज करवाबे का मोर बिहाव ल रे? एकदम सुनहरा अक्षर में लिखाही, मोर नाम मोटा अक्षर में लिखाही। मोटा अक्षर में लिखाही? अरे त मैं नागिन बनूँ नहीं जी। कैसे त नागिन बन के कैसे करबे तैं? अबे नाग बनते हैं, नागिन नहीं। हव, तैं कैसे नागिन बनबे? तैं टूरा जात हस। हाँ, जेन भी एक समझ लो न भावना यार। हाँ, ले डेमो देखा। अरे हो गया भाई, जहर इधर फेंका रहा है। तोर पूरा फंस फंस के चक्कर में पूरा तोर बीस ही मांग रे। अरे। थोड़ा बहुत बचा के रखे रहे, वो छोड़ देंव अभी। काबर बराती में काकरो सन छटका जाही त मर जाही फड़फड़ा के। अभी छोड़ दे। चल ठीक है, इंखर मन बर डीजे, तोर बर एक झन बीन वाला ल बुला लूँ। अउ का चाहिए तोला? हाँ, वो का हे, दे मुरुम मन सब बिगड़े हे। हाँ, गोटर्रा गोटर्रा दिखत तेन मन ह। हाँ, ओमे ना जरहाइल मंगवा देबे। काय? एक टैंकर जरहाइल मंगवा के रुकवा देबे। ओला कैसे करबे? अरे, मोर सुविधा होही, ओकर से अच्छा फिसली पीठ हे। तैं उही म घोलंडबे जी? त जी। हाँ, तरे। त डोमिनांग बनूँ नहीं जी। करिया वाले। हाँ। अरे यार, चल ना, मैं रिंकी को टाइम चल, मैं तोर बर चार टैंकर वो जरहाइल मंगवा दूँ मैं। हाँ, अच्छा है। ठीक है? हाँ। ले तो ठीक है। ठीक, हाँ, वो सब हो गया, ट्रेन का भी टाइम हो गया है, जाना है यार। हाँ यार। चल, चल, है ना? चलो ठीक। अब बिहाव म आना है, बिल्कुल भुलाहू झन। बिल्कुल भाई। ठीक है ना? ठीक, ठीक, ठीक। चल भाई। अब इसको क्या हुआ यार? ये जाए बेरा म हमर संगवारी घलो ढकेलत हे। आ त तैं काबर माई लोगिन कस रोथस रे, हम फोफकार फोफकार के? हम जात हे कहि के दुख होत रहिसे। अउ जाए जान फेर ढकेल देते। अरे तैं बड़ा विचित्र हस। ये दे 3 साल पढ़ाई होगे, पढ़ाई, अब अपन अपन घर नहीं जाबो जी? अउ काय घर जाथन त भुला जाबो रे एक दूसरे ला, अतेक दिन के दोस्ती ला? वो का है ना, मैं थोड़ा ज्यादा भावना वाले आदमी हूँ, भावुक में जल्दी रो डालता। नहीं, नहीं, ए तैं अपन ये आंसू आंसू बंद कर, रो झन तैं ह। एक काम कर, ए रे, सेल्फी एक ठन ले दे, ए फोटो, हाँ, फोटो देख देख के तहाँ ल अपन हे करिए। एकदम नोनहत गतर के आदमी हे। अब नहीं रों मैं, अब बिल्कुल नहीं रों। फोटो निकलवा के भेजवा दूँ ना। हाँ। हाँ। ठीक है, ठीक है, भुलाहू झन। टाटास। टाटास। साले सब में एस लगाना हे ला। सही बात हे संगवारी हो, अपन घर ले निकले 3 साल हो गे, 3 साल ए संगवारी मन के मया म कइसे बीतिस पता नहीं चलिस मोर ग्रेजुएशन। सही बात हे, हमर जिंदगी म संगवारी के बहुत बड़े महत्व होथे। अउ ये बात ला हमर छत्तीसगढ़िया ले ज्यादा कोनो नहीं जान सके। काबर हमर छत्तीसगढ़ म मीत मितानी के अतेक समृद्ध परंपरा हे। हम जंवारा बदथन, भोजली बदथन, गंगा जल बदथन, अउ तरह तरह के नता म बंधथन, अउ ताउम्र ओ बंधन ला हम निभाथन। कतेक सुघर बात हे। चलो, ए तो मोर होइस कॉलेज के जीवन। अब आप मन ला ले चलथंव मैं अपन गांव म, जिहां मैं खेले हंव, कूदे हंव, नाचे हंव, गाए हंव। आवव मोर संग चलव मोर सुघर गांव। ए, हेलो, गलत तो नहीं बोलत हंव मैं? अरे तैं ठीक हे ना यार, अभनपुर के दाऊ अच, लेकिन याद रख, फुसकू मंडल के एकलौता बेटा घनश्याम, ओला रायपुर के सबले बड़े कॉलेज में पढ़े बर भेजे हंव। ठीक हे, तोर लड़की के ओकर संग बिहाव हो जाही, लेकिन याद रख, जबे 1.5 लाख रुपया देबे, तभे होही बिहाव। अरे, एक फूटी कौड़ी कम नहीं हो सके। चल रख फोन ला। आधा तो ये मोबाइल ह मोला दिन रात परेशान करत हे, अउ आधा ये मोर डोकरी परेशान करत हे। भगवान जाने कहाँ आथे, कहाँ जाथे, जब जब घर में आथंव, रहिबे नहीं करय। अरे ये डोकरी, उदासा, अरे उदासा। भगवान कसम, अस ठठाते नहीं, अस ठठाते नहीं। ये उदासा। का हो गे वो डोकरा? एती बता। का हे? कहाँ गे रहे तेला तो बता। अरे कहाँ जाहूँ वो? पानी तो गे रहेंव का? हैं? कोई डहर ले ही डोकरी ह वो, ये डोकरा ह वो, हैं? बोरो रे, बोरो रे, बोरो रे, बोरो नरियात रथे। अरे कहाँ गे रहे तेला बता। अरे का? ये तो बाल्टी ले धर के पानी गे रहेंव। हैं? अब आत, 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 सरपंच घर बइठ गे रहेंव का टीवी देखे बर। ले देखत हस, न ये सरपंच ला लाज लगे, न ये डोकरी ला लाज लगे। आई? दूसर के बाई संग बइठ के टीवी देखत हे। ले देखत हस? ये डोकरा कइसे कइसे हो गे हे, हैं? आय बाय गोठियाय ल धर ले हे। ते का समझथस तोला वो? हैं? का एक घंटा टीवी देखे ल, उनका कहा, बइठ गे रहेंव त का हो गे तेकर बता ला? हैं? अउ नइ जानत हस सरपंच, हमर मामा फूफू भाई बहिनी दाई। अच्छा, त? वो तोर भाई लगे? वाह। तब तो ठीक हे। ये देखत हस? आई काला मार खा जाथे डोकरा, कथू मोर समझ नहीं आय भाई। जुआ उआ हो गे का दाई? हाँ, जुआ हो गे तेरे कहाँ के? हाँ। ए दादा, कइसे करंव त भगवान? अरे। एक ठन दवाई ववाई होही त बताहू दाई हो, तुंहर काम हो। अरे तोप ना रे डोकरी। आई काला तोपंव डोकरा? अरे गारी खवा दिही का रे डोकरी? आई काला। अरे तोप ना। आई काला तोपंव? अरे मुड़ी उघर गे हे। देख, इहाँ कतेक झन तोर कुरा ससुर बइठे हे। आई। एती बड़े मन बइठे हे। अरे गारी खवा दिही का ए डोकरी हे रे? आई त उही ल कला चुप नहीं बताते वो, मैं आही भाई। दादा। अच्छा ये बता, हम घनश्याम के बारे में कुछु पता चलिस? आई, मोर बेटा के बारे में कहेस वो? ये डोकरी अइसने बार बार पूछ के मोला शक देवा देथे। अरे त अपन लइका ल नहीं पूछहूँ त का दूसर के ल पूछहूँ? आई हाँ, वो हाँ, उही ल महूँ कहत हंव। हैं? अरे, काली फोन कर दिस वो। हाँ। हाँ, कहत रहिस हे। हाँ। कि दाई, हाँ। मोर परीक्षा उरक गे हे। हाँ, हाँ। अबे दे, एक दू दिन में घर आहूँ, अइसे कहत रहिस हे वो। अइसे? हाँ। हमर बेटा घनश्याम अवइया हे। अवइया हे। देख डोकरी, पूरा तैयारी करके रख। हाँ। रायपुर के सबले बड़े कॉलेज ले पढ़ के आवत हमर बेटा हा। हाँ। सुन ना, मैं बस स्टैंड डहर ले देख के आवत हँव, तैं ओकर बर मस्त मस्त रांध गढ़ के रख। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। ले चल त। वाह संगवारी हो, जइसना गांव ल छोड़ के गे रहेंव, वइसनेच कतेक सुघर हमर पहाटिया भाई मन गाय गरुवा चराए बर निकले हवय। हमर गांव के पनिहारिन मन मस्त मटकी धर के पानी लाए बर जात हे। अरे ददा रे, वाह, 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 वाह। अबे, अरे, अरे छोटू, अरे मैं घनश्याम। हो, अरे अभीच्चे आत हँव रायपुर ले। सांझ कन मिलबो, सांझ कन मिलबो अभनपुर म, ठीक हे, बजार म। ले, गांव पहुंचे नहीं, हमर बचपन के संगवारी मिल गे। संगवारी हो, चलो, अब ये त आगे मैं अपन गांव म, अब आप सब ला ले चलथंव मैं अपन घर म। मोर पिताजी कहिथे, "देख बाबू, तैं रायपुर म पढ़े बर जात हस, जब उहां ले वापस आबे ना, त मोर संग अंग्रेजी म पटर पटर गोठियाबे।" आज मैं अपन पिताजी मेर अंग्रेजी म बात करहूं, देखव समझथे धुन नहीं, भारी मजा आही आप मन ला। चलो।